नहमदुहु व नुसल्ली व नुसल्लिम अला रसूलिहिल करीम अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मेरे मुअज़्ज़ज़ सामाईन अकराम, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। मैं अपने रब कायनात से ये दुआ करती हूँ कि मेरे जितने भी सुनने वाले हैं, रब कायनात सबको सेहतमंद, तंदुरुस्त और लंबी ज़िंदगियाँ अता फ़रमाए। हम सब की हर मुश्किलों, परेशानियों, तंग दस्तियों में मेरा रब कायनात हमारी मदद अता फ़रमाए। हमें ज़हनी, रूहानी, जिस्मानी अज़ियतों, तकलीफ़ों, बीमारियों से निजात अता फ़रमाए। हमें ज़हनी और रूहानी सुकून अता फ़रमाए। हमें बीमार दुनिया से बचाकर बीमार मदीना बनाए। और जो हम सब के हक़ों में बेहतर है, मेरा रब कायनात हमारे लिए वो अता फ़रमाए। और जो हमारे हक़ों में बेहतर नहीं, उसका ख्याल भी हम सब के दिलों से निकाल दे और हम सब को अपनी रज़ा पर राज़ी रहने वाला बना दे। आमीन सुमा आमीन। माशाल्लाह माशाल्लाह। सबको, सबसे पहले तो सबको ये नया साल मुबारक हो। सबके लिए ये साल आसानियाँ, खुशियाँ और सुकून लेकर आए। रब कायनात अपने प्यारे महबूब के सदक़े में सब की, जितने भी सुन रहे हैं, सबको ये साल बहुत बहुत मुबारक हो। अल्लाह ताला आप सब की हर मुश्किलों, परेशानियों से निजात रब कायनात अता फ़रमाए अपने प्यारे महबूब के सदक़ा में। अगर आप ये आज माशाल्लाह माशाल्लाह हमें पहले साल, नए साल का नया दिन आज नसीब हुआ है, तो रब कायनात से ये दुआ करते हैं कि ये हमारे लिए पूरा साल मुबारक साबित हो। अगर आप, मैं आज जो वजीफ़ा आपको बताऊंगी ये आज के दिन का है। नया साल जब भी आता है तो ये उसी दिन का सिर्फ वजीफ़ा है। अगर आप इस वजीफ़े को आज के दिन कर लेते हैं तो ठीक है। अगर आज आपने इस वजीफ़े को ना किया तो पूरा साल दोबारा इंतज़ार करना पड़ेगा कि जब नया साल आएगा फिर ये वजीफ़ा उसी दिन ही पढ़ा जाएगा। आप सारे दिन में किसी भी वक़्त पढ़ सकते हैं, किसी भी वक़्त, किसी भी नमाज के साथ, या जितनी दफ़ा चाहें आप इस दिन में आप इसको पढ़ सकते हैं। चाहे एक मरतबा पढ़ना चाहें तो एक मरतबा पढ़ लें, 2 मरतबा पढ़ लें, 3 मरतबा पढ़ लें। जितनी दफ़ा आप पढ़ना चाहते हैं इस वजीफ़े को पढ़ लें, या सारा दिन भी इस वजीफ़े को पढ़ते रहें तो भी बेहतर है। ये वजीफ़ा इतना पावरफुल वजीफ़ा है कि आपकी ज़िंदगी में जितनी भी तकलीफ़ें, जितनी भी परेशानियां, जितनी भी मुश्किलें हैं, रब कायनात इसके सदक़ा से आपकी दूर अता फ़रमाएगा। और आपको पूरा साल रब कायनात इंशाअल्लाह अज़ीज़ कोई मुश्किल नहीं देगा और आपको किसी भी चीज़ की कमी नहीं होगी और आपके तमाम मसले हल हो जाएंगे। इस साल के पहले दिन, पूरे दिन में जो भी इस वजीफ़े को करता है तो उसकी पूरी ज़िंदगी के हालात बदल जाएंगे। पूरा साल हर हाजत, हर मसला आपका हल हो जाएगा। जितनी भी बड़ी मुश्किल है, अगर आप कर्ज़दार हैं, कर्ज़ा उतारना चाहते हैं, आपके पास कोई भी वसीला नहीं, अगर आपका घर अपना नहीं, अपना घर लेना चाहते हैं, किसी की शादी नहीं हो रही, वो भी कर सकते हैं। अगर आपके बच्चों की शादी का मसला आ रहा है, वो भी इस वजीफ़े को कर सकते हैं। अगर कोई भी मुश्किल, कोई भी परेशानी, किसी भी मसले के लिए, ज़िंदगी में बहुत सारे मसले होते हैं, उन सब मसलों के लिए आप वजीफ़े को करना चाहें तो कर सकते हैं। ख़ास दौलत के लिए ये वजीफ़ा है। दौलत इतनी रब कायनात आपको अता कर फरमाएगा कि पूरा साल आपके पास कमी नहीं आएगी। ये जनवरी का पहला दिन और ऊपर से पीर मुबारक का दिन है, जो कि प्यारे महबूब के साथ इस दिन की निस्बत आती है कि हमारे प्यारे आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की पीर शरीफ के दिन पैदाइश हुई थी, दुनिया में तशरीफ़ लेकर आए थे। ये वो भी निस्बत लग गई है प्यारे आका के साथ भी, और ये साल का पहला दिन भी है माशाल्लाह से। तो इस दिन जो भी आप वजीफ़ा कर रहे हैं तो रब कायनात आपकी मदद अता फ़रमाए। और ये वजीफ़ा जो है बहुत ज़्यादा पावरफुल और मुजर्रब वजीफ़ा है, जिसके पढ़ने के लिए 1 साल इंतज़ार करना पड़ेगा। तो आप खुद सोचें कि ये कितना पावरफुल वजीफ़ा होगा। तो अगर आपको वीडियो अच्छी लगे तो आप आगे भी शेयर कीजिएगा कि किसी दूसरे को भी फ़ायदा हो और हमारे लिए सदका जारिया बन जाए। इसको लाइक ज़रूर कीजिएगा, सब्सक्राइब चैनल को कर लीजिएगा ताकि आपको मेरी अगली वीडियो आने वाली आप तक मिल जाए। और कमेंट्स में अपना नाम ज़रूर लिखिएगा जो भी वजीफ़ा करने लगे, ताकि मैं भी आप लोगों के लिए दुआ कर सकूं आपका नाम लेकर अपनी दुआओं में।
اور آپ بھی میرے لیے دعا کیجئے گا۔ کرنا اس طرح ہے کہ رب کائنات پر اس وظیفے کو کرنے سے پہلے تو آپ نے یقین کامل رکھنا ہے، جو کہ میں ہر ویڈیو میں اپنی میں کہتی ہوں کہ سب سے پہلا جو کام ہوتا ہے وہ ہے یقین کامل۔ اگر ہمارا یقین نہیں تو کچھ بھی نہیں ہوتا۔ پختہ یقین کے ساتھ کیجئے گا۔ کہتے ہیں کہ یقین کامل ہوتا ہے، پیر کامل نہیں ہوتا۔ اور 5 وقت کی نماز کی پابندی لازمی رکھنی ہے، اور اچھی نیت رکھ کے کیجئے گا کہ رب کائنات قرآن پاک میں ارشاد فرماتا ہے انما الاعمال بالنیات، کہ جو عملوں کا دار و مدار ہوتا ہے وہ نیتوں پر ہوتا ہے۔ اگر ہماری نیت اچھی ہے تو ہمارا عمل بھی اچھا ہوتا ہے، اور اگر ہماری نیت ہی اچھی نہیں تو ہمارا عمل اچھا نہیں ہوتا۔ چاہے ہم جتنی مرضی محنت کر لیں، جتنی بھی کوشش کر لیں، ہمیں کوئی بھی اس کا فائدہ نہیں پہنچتا۔ اسی لیے اچھی نیت رکھ کے کیجئے گا، رب کائنات پہ پختہ یقین رکھ کے کیجئے گا اس وظیفے کو، کیونکہ یہ وظیفہ اتنا آسان ہے کہ جو نہیں بھی پڑھے لکھے وہ بھی اس وظیفے کو کر سکتے ہیں۔ چھوٹے بچے بھی کر سکتے ہیں، بڑے بھی کر سکتے ہیں۔ جو بھی میری بہن بھائی اس وظیفے کو کرنا چاہے اس کی اجازت ہے، مگر کمنٹس میں اپنا نام ضرور لکھ دیجئے گا کہ جو بھی وظیفہ اس کو کر رہا ہے۔ تو کرنا یہ ہے کہ سب سے پہلے آپ نے 1 مرتبہ درود پاک پڑھنا ہے۔ جو دل چاہے وہ درود پاک پڑھ سکتے ہیں، مگر اگر آپ درود ابراہیمی نماز والا درود پڑھتے ہیں تو زیادہ بہتر ہے۔ 1 مرتبہ درود پاک پڑھا، اس کے ساتھ ہی آپ نے لا الہ الا اللہ محمد الرسول اللہ، لا الہ الا اللہ محمد الرسول اللہ، یہ پہلا کلمہ آپ نے 3 مرتبہ پڑھنا ہے۔ 3 مرتبہ جب آپ نے پہلا کلمہ پڑھ لیا، اس کے ساتھ ہی آپ نے جو تیسرے نمبر پر یعنی دوسرے نمبر پر وظیفہ پڑھنا وہ ہے استغفر اللہ، استغفر اللہ، استغفر اللہ۔ یہ بھی آپ نے 3 مرتبہ ہی پڑھنا ہے۔ یہ دھیان میں رہے کہ جب آپ وظیفہ پڑھ رہے ہوں تو کسی کے ساتھ بات نہیں کرنی، سکون کے ساتھ توجہ کے ساتھ بیٹھ کے تنہا بیٹھ کے آپ نے اس وظیفے کو کرنا ہے۔ سب سے پہلے 1 مرتبہ درود پاک پڑھا، اس کے بعد آپ نے 3 مرتبہ پہلا کلمہ پڑھا، اس کے ساتھ ہی 3 مرتبہ ہی آپ نے استغفر اللہ، بس اتنا ہی 3 مرتبہ پڑھا۔ اس کے ساتھ ہی آپ نے یہ والا کلمات پڑھنے ہیں، لا الہ الا اللہ هو الرزاق یا اللہ، لا الہ الا اللہ هو الرزاق یا اللہ۔ اس کو بھی آپ نے 3 مرتبہ ہی پڑھنا ہے۔ اس کے بعد آپ نے بسم اللہ الرحمن الرحیم، اس کو آپ نے 3 مرتبہ پڑھنا ہے، اس کو بھی۔ اور اس کے ساتھ ہی آپ نے سورہ کوثر پڑھنی ہے، انا اعطیناک الکوثر فصلی لربک وانحر ان شانئک ھو الابتر۔ سورہ کوثر کو 1 مرتبہ آپ نے پڑھنا، اس کے ساتھ ہی پھر 1 مرتبہ درود پاک پڑھ لینا۔ جو پہلے درود پاک پڑھا تھا وہی اب آپ نے پڑھنا ہے۔ پڑھنے کے بعد آپ نے پھر دعا کرنی، جس بھی مقصد کے لیے آپ اس وظیفے کو کر رہے ہیں اس کے لیے دعا کریں۔ جتنی بھی دفعہ اس وظیفے کو دن میں پڑھیں گے اتنی دفعہ ہی آپ نے دعا مانگنی، جس مسئلے کے لیے بھی کر رہے ہیں۔ انشاءاللہ العزیز رب کائنات ہماری مدد عطا فرمائے گا، اور یہ سال ہمارے لیے مبارک انشاءاللہ ثابت ہوگا۔ رب کائنات ہماری تمام مشکلوں کو آسان فرما دے گا انشاءاللہ العزیز، آمین ثم آمین۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔